कौन सा है? एक मिनट में देखती हूँ। आप सबके पास अपने अपने बुक्स होंगे। पेज नंबर 4, हसनैन ये देखो पेज नंबर 4 है, इसमें पेज नंबर 4 पे आपका होमवर्क। मैं एक बार फिर से रिपीट कर रही हूँ। ठीक है, पेज नंबर ये बुक का 4 है और बुक पे आपको होमवर्क करना है। होमवर्क में फिर से समझा रही हूँ। सर्किल the proper nouns, इनमें जितने भी सर्किल्स हैं प्रॉपर नाउन है, प्रॉपर नाउन खास नाम, उन पे आपको सर्किल करने हैं। और जितने भी कॉमन नाउन है उस पे आप क्या करोगे, अंडरलाइन करोगे, मतलब कि नीचे से इस तरह से लाइन डाल दोगे। ये है आपका होमवर्क। होमवर्क बाबा छा आहे? होमवर्क अथनाव जेके बि हिननि मां ही जेके लिखिया पिया आहिनि न, boy, kitchen, Aliya, English, February, car, Asia, book, Sindh, playground, cat, movie. हिननि मां तव्हांखे छा करणा आहिनि, जेके बि सर्किल, जेके बि प्रॉपर नाला आहिनि, प्रॉपर नाउन्स आहिनि, उन्हनि में सर्किल करणा आहिनि ऐं कॉमन नाउन में तव्हांखे अंडरलाइन करणी है। अब भले माइक में ऑन करी हूँ आपकी, और हसनैन आप बताओ मुझे आपको क्या पूछना है। टीचर हमारे 4 नंबर पेज पे ये नहीं। अरे टीचर अच्छा एक मिनट, ये ट्रू क्लास जो है, रुको बेटा, ये 3 क्लास है बुक ते है। अरे भाई बताने तो दो, ये ट्रू क्लास का बुक है, सॉरी आपके पास ये नहीं है। तो अब आप लोगों को क्या करना है, आप जल्दी से ये सारे वर्ड अपने कॉपी पे लिख लें और फिर इस तरह से बॉक्स बनाकर अलग अलग आपको करके लिखना है। ठीक है, ये ट्रू क्लास का बुक है। अच्छा रुको, अभी आप लोग ये ना लिखो, सिंधी के लिए भी देर हो रही है। मैं जब उर्दू पढ़ाऊंगी ना उस टाइम बचेगा, उस टाइम हम ये काम कर लेंगे। अभी मिस को सिंधी पढ़ाने दो, चलो बाद में मैं आकर आपको बताऊंगी। इंग्लिश की पिक्चर से पिक्चर अयान या शेयर कोने करणी, ऐं तव्हांखे पोइ अची ॿुधायां थी। फ़िलहाल मिस रुबा तव्हांखे अची पढ़ाए पई, सिंधी काफ़ी देरि थी वई आहे। टीचर मेरा सबक सुन ले। टीचर मेरा लेसन सुन ले। मुख्य किसने? आयशा पिक्चर दिखाई दे रही है? अस्सलाम वालेकुम टीचर। वालेकुम अस्सलाम। आयशा आप जल्दी से पढ़कर सुनाएं। आयशा आज अलिफ से पढ़कर सुनाएं। डल डाकन डे डॉक्टर। नहीं आयशा अलिफ से पढ़कर सुनाए। अलिफ अक बे बदक बे बकरी बे बोलरो ते तारो ते तेलो ते टोकरी ते टूट ते समर पे पंखो जीन जुत्ती जीन जम्मू जी जम्मू आगे ये झंडो टीचर ये टीचर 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 चंद छे आयशा एक मिनट जी हफ्सा क्या हाय उको के ये कौन सी क्लास है टीचर? हफ्सा मैं आयशा को पढ़ा लूं फिर वन क्लास पढ़ाऊंगी, फिर मैं आपको पढ़ाऊंगी, ठीक है? ये अभी मैं आयशा को पढ़ा रही हूँ, ये आयशा यहाँ से पढ़ो अब। दाल दाल धर दे धोबी। मिस आयशा PG 1 जी है या PG 2 जी? अयान बाबा PG 2 जी है। टीचर पढ़ो आयशा, दे धोबी के बाद क्या आएगा? टीचर मेरा भाई भी PG 2 में। टीचर। आयशा जल्दी से पढ़कर सुनाए, मुझे आवाज नहीं आ रही आपकी। टीचर। डॉक्टर। हाँ आगे। डॉक्टर आयशा आपका कल मुझे होमवर्क नहीं मिला। टीचर सर के पास होगा। नहीं हमें तो नहीं सर ने भेजा, आपने भेजा था कल सर को? जी टीचर मैंने भेजा था। आपने भेजा था, चलो फिर मैं देखती हूँ जी। अच्छा ये आगे वाले आप दो पढ़ो, ठीक है। ढे ढग्गो, ढे ढग्गो, जा जखीरो, जा जखीरो। आयशा ढे ढग्गो जा जखीरो। आयशा ये अपनी क्लास में भी पढ़े थे ना? टीचर पढ़े थे ना? चलो फिर से पढ़ो। ढे ढग्गो, ढे ढग्गो। टीचर ढे ढग्गो। टीचर जी हफ्सा जल्दी से बताएं क्या क्या। दूसरे बच्चों को तो भाई भाई भी रूम में पढ़ता है। अच्छा पहले फिर आप सर से बात करें, फिर मैं उसको भी पढ़ाऊंगी, ठीक है? ठीक है। आयशा आप जल्दी से पढ़ें। ढे ढग्गो, ढे ढग्गो, जाल जखीरो, जाल जखीरो। ढे ढग्गो जाल जखीरो। Very good. ढे ढग्गो जाल जखीरो। हाँ यही अब आपका होमवर्क है, कल आप भेजना होमवर्क, ठीक है? जी teacher. Okay thank you teacher. Allah Hafiz teacher. Allah Hafiz. Anadil पे माइक ऑन करो। लास्ट वालों। हाँ जी हाँ अनादिल लास्ट। वेरी गुड। हाणे मथां वारो फर्स्ट वारो। अनादिल नून कोने टे खे ॾिसो छा लॻी पई आहे। ते नून जी ते मीम न टे ज़ेर ते मीम ज़ेर। नो अनादिल मीम पता मिला रुगो टे ज़ेर ट this this हेॾा ॾिस टे ते छा आहे? टे ज़ेर ट अॻियां हिन ते छा आहे? मीम ज़ेर म। शाबाश। अॻियां काफ का हमज़ो ये ए। अनादिल इहो छा थियो? Very good. तिमका तिमका ॿुधाए छा थियो? तिमका। Very good. चलो हाणे थर्ड वारो पढ़ो। ही छा आहे? हिन ते ॿ नुक़्ता आहिनि। ॾिस ॾिस। हा नून अनादिल ते नून ज़बर त हे नून ज़ेर ह छा थियो? Very good. तव्हांजो होमवर्क मूंखे मिलियो हो, तव्हां मथां खां पूरा लिखिया आहिनि। वेरी गुड, जाम भलो तव्हां कमु कयो आहे। Very very good. ऐं ज़रा तव्हां पंहिंजो माइक ऑन करियो। ऐं ज़रा जल्दी। ज़रा पंहिंजो माइक ऑन करियो। हफ्सा तव्हां पंहिंजो माइक ऑन करियो। जी मिस। जी मिस। ये मिस। एंजरा। हेलो मिस। एंजरा हाणे हिकिड़ो मिंट पहिरियों हफ्सा खां पुछी वठां, ठीकु आहे? तेसीं माइक ऑफ करियो। माइक ऑन थियो। मिस मुंहिंजो माइक ऑन थियो कोन थिए। अच्छा, उन करे तव्हां वेठी। ज़रा हाणे आउं हफ्सा खां पुछां पई न, पहिरीं हफ्सा खां पुछी वठां, पोइ तव्हां खां पुछां थी, सही आहे? हफ्सा हाणे ओके मिस। नहीं बेटे बोले। तीन बच्चा और तव्हां हफ्सा अर्श वापसि खां हिते करियो, मूंखे आवाज़ सही कोन आयो तव्हांजो। हाणे मथां वारो। ये टिमकाए। टे खां पोइ छा आहे ॾिसो मीम। हाँ हफ्सा सही था पढ़ो। छा थियो इहो? हफ्सा थर्ड वारो पढ़ो। ये तीनों दबता हेनून जरा। छा थियो हफ्सा इहो? Very good. Hafsa तव्हांजो होमवर्क कोन मिलियो मूंखे कल्ह? ॾिनो आहे, मोकिलियो आहे। मिस ॾिनो आहे। अच्छा चलो आउं वरी हिकु दफ़ो चेक कयां थी, सही आहे? अच्छा मां सां तव्हां पंहिंजो माइक ऑन करियो। हाँ जी लास्ट वारो पढ़ो, अर्श हिते करियो। करे छॾिया पोइ पढ़ाए ड्रेस करे। जी मां जल्दी पढ़ो। अच्छा हाँ हाणे मथां वारो। मां जी मथां वारो करियो। काफ अलिफ क हमदो ये ए टिम का ए। वेरी गुड मास। मास हाणे थर्ड वारो पढ़ो। ठीक है ना? हां ही वार सेकंड वारो मिस। हां हां सेकंड वारो भी छे। ते ज़बरता ते नून ज़बरता हे नून ज़र। छा थियो मास इहो? छा थियो? ते नून ज़बरता हे नून ज़र हे छा थियो? वेरी गुड मास। मास तव्हांजो मूंखे होमवर्क मिलियो हो, वेरी गुड। तव्हां जाम भलो कमु कयो आहे। तव्हां वरी ज़बरू ज़ेरू बि लॻाए कमु कयो आहे, वेरी वेरी गुड। हाणे खिज़रा तव्हां सां गॾु वेठी आहे न, उनखे चओ उहा पढ़े। B. Khizra पढ़ो। मुझे फिर ना गलत सही सही पढ़ेगा। खिज़रा हिन नून जो न आवाज़ कोन कढबो, रॻो पढ़बो ते नून ज़बर त, हे नून ज़ेर ह, त ह। हाणे वापसि अचे करे ॿुधायो। ते नून ज़बर त, हे नून ज़ेर त ह। Very good Khizra, very very good Khizra, जाम भलो पढ़ियो। गुलज़ेब हाणे तव्हां पंहिंजो माइक ऑन करियो। मिसां ॿुधायां माना जी गुलज़ेब तव्हां पंहिंजो माइक ऑन कयो। गुलज़ेब ही लास्ट वारो पढ़ो, अर्श जे करियो। ज़ैफ़ा गुलज़ेब खे करण ॾियो पहिरीं। गुलज़ेब करियो जल्दी। मिस केरो पर बाबा ही अर्श जेको लास्ट में लिखियल आहे। अर्श ॿुधायां। गुलज़ेब आउं पहिरीं ॿियनि ॿारनि खां पुछां थी, पोइ वापसि अची तव्हां खां पुछां थी, ठीकु आहे? तव्हां ध्यान सां ॿुधो तेसीं ॿारनि जो ऐं ज़रा पढ़ो। सभिनी जी वारी, वेट करियो। Very good. Very good. ऐं ज़रा तव्हांजो होमवर्क बि मूंखे मिलियो, तव्हां जाम अॼु सुठी राइटिंग कई हुई। Very good. Huzaifa हाणे तव्हां पंहिंजो माइक ऑन करियो, तव्हां पढ़ो। हुज़ैफ़ा जल्दी पढ़ो। नो नून जो आवाज़ कोन कढबो। हुज़ैफ़ा वापसि हिजे करियो, वाह हिजे करियो। कोन पढ़बो हुज़ैफ़ा, तन कोन पढ़बो, ते नून ज़बर त, सिर्फ़ आवाज़ कढबो। पढ़ो वापस पढ़ो। दे नून ज़बर तन, वरी ते नून ज़बर हन। हुज़ैफ़ा नून जो आवाज़ न कढो, रॻो ते जो आवाज़ कढो। ते नून ज़बर त, हे नून ज़ेर ह, ते नून ज़बर त, ते नून ज़बर त, हे नून ज़ेर ह, त ह। चलो वेरी गुड। हुज़ैफ़ा तव्हांजो होमवर्क? विसरी वियो। हुज़ैफ़ा तव्हांखे रोज़ विसरियो वञे, छा लाइ? हाँ, सुबुह जो रोज़ तव्हीं बादाम खाइजो, ठीकु आहे? पोइ तव्हांखे ॻाल्हियूं कोन विसरंदियूं, सही आहे? हा। हुज़ैफ़ा तव्हां पंहिंजो माइक ऑन कयो। बस इहो त तंहिं आहे न, मिस ते नून ज़बर ते हे नून ज़ेर हे पढ़बो न। मिस पोइ तव्हां हां छो पढ़ो? अहमद। ते हे थींदो या ते हं थींदो? ते ह थींदो, ह हे नून ज़ेर ह। मिस ते हे थींदो न, ते हे ज़ेर ईंदी न। न त पोइ ज़ेर लॻंदी, ज़ेर लॻंदी त पोइ थी वेंदो तिह, ते नून ज़ेर ज़ेर कोन लॻंदी, हुनखे ज़बर ई लॻंदी। ते नून ज़बर त, हे नून ज़ेर ह, त ह। गुलज़र तव्हां मुंहिंजो माइक ऑन करियो। अस्सलाम वालेकुम। हा रुबा, ही जेको अखर आहे न, ते नून ज़बर त, हे नून ज़ेर हे चइबो। हे नून ज़ेर हूं चवंदासीं त तह थी वेंदो न। जी जी हे सही। नून ज़ेर हे, ते नून ज़बर त हे, हे नून ज़ेर ह। हे नून ज़ेर हूं पढ़ंदा त ॾिस पाण खे पेश जो अचार माना जेको रवा में पेश पाण पढ़ूं पिया जोड़ो। जी जी, हे आउं नून सम्झां पई। ज़ेर हे। आउं सम्झां पई तव्हांजी ॻाल्हि। अच्छा, पोइ मूंखे कोन्हे ख़बर त शायदि मुंहिंजो साउंड उहो निकिरी वियो हुजे, बाक़ी आउं तव्हांजी ॻाल्हि सम्झां पई, सही आहियो तव्हां। सही थिए त तहें थींदो न, त हूं मुंहिंजे कोन थींदो न रवा में बि तहें। ते नून ज़बर त, हे नून ज़ेर ह, त ह। हूं न, हे नून ज़ेर हे। सही है, चलो ठीक है, thank you. Gulzeb Khan, तव्हां पंहिंजो माइक ऑन करियो। मिस तव्हांजो आवाज़ वियो हलियो। आया न, ॻाल्हायां ई कोन पई। गुलज़ेब, तव्हां पंहिंजो माइक ऑन करियो। अच्छा, वन क्लास वारनि खे हाणे अॻियां वारो होमवर्क थी ॾियां। अरे टीचर, ये पूरो पेज खत्म करे छॾियो। पूरो पेज खत्म करे छॾियो, पोइ तव्हां सभु यादि करे वेंदा? जी मिस। अच्छा, 2 सही आहे। चलो सही आहे। हाणे तव्हां माइक ऑफ बि करियां, तव्हां हाणे ध्यान सां ॿुधजो। अच्छा, हुन खां पोइ हाणे पाण पढ़ूं था मालिक हिजे करे, ठीकु आहे? मीम अलिफ मा, लाम ज़ेर ल, काफ ज़बर क, मालिक। हुन खां पोइ आहे सीन अलिफ सा, रे अलिफ रा, हे ज़ेर ह, ये वा नून पेश यूं, सा रा यूं, अलिफ मद आ, सीन ज़ेर स, मीम अलिफ मा, नून पेश न, आसमान। अच्छा, हाणे ही ॿ वारा ॾेई थी छॾियां, छो त हूअं ई ॿ ॾींहं तव्हांखे छुटी आहे न, सही सां पढ़िजो, ठीकु आहे? ऐं आहिनि बि सफ़ा ही ईज़ी। पे ये पे, दाल अलिफ दा, पैदा, अलिफ ज़बर अ, सीन अलिफ नून सां, असां। मीम अलिफ मा, लाम ज़ेर ल, काफ ज़बर क, मालिक, सीन अलिफ सा, रे अलिफ रा, हे ज़ेर ह, ये वा नून पेश यूं, सारा यूं, अलिफ मद आ, सीन ज़ेर स, मीम अलिफ मा, नून पेश न, आसमान, पे ये पे, दाल अलिफ दा, पे दा, अलिफ ज़बर ए, सीन अलिफ नून सा, अस्सा। सम्झ में अची वियो? ऐं अनादिल सम्झ में आयो? रिपीट करे। अनादिल ॿुधायो छा था चओ? ऐसे मुंहिंजो होमवर्क मिलियो, मिस मूंखे सम्झ में अची वियो। सम्झ में अची वियो? हाणे अॼु तव्हांजा ही 5 आहिनि वर्ड, ठीकु आहे? मालिक सारायूं आसमान पैदा असां, ठीकु आहे? इहे पंज लफ़्ज़ आहिनि, छो त उहे वॾी छुटी आहे, तव्हां सही सां यादि करे वठिजो, ठीकु आहे? हफ़्सा न तव्हांजो होमवर्क, हफ़्सा तव्हांजो होमवर्क मूंखे मिलियो ई कोन, सिर्फ़ु इंग्लिश जो मिलियो आहे। त मिस मोकिलियो ख़बर कोन। मिस मोकिलियो मूंखे ख़बर कोन्हे। अलाए पोइ छो कोन मिलियो? चलो अॼु वरी सही सां राइटिंग सुठी भली करे पोइ वरी तव्हां मोकिलिजो, ठीकु आहे? सिर्फ़ु इंग्लिश जो मिलियो आहे, सिंधी जो मिलियो ई कोन्हे। Okay miss. Okay miss, मुंहिंजो मिलियो आहे। ऐं ज़रा जी हा तव्हांजो मिलियो, तव्हांजी राइटिंग बि अॼु सुठी हुई, ठीकु आहे? हाणे तव्हांजा ही पंज लफ़्ज़ आहिनि, इहे ई आउं तव्हांखां पुछंदुसि। मालिक सारायूं आसमान पैदा असां, ठीकु आहे? अच्छा हाणे आउं 3 क्लास वारनि खे पढ़ायां। इंशाअल्लाह यादि कंदी। अयान मुगल, मेरा माइक ऑन करियो जल्दी सां। जी जी हाणे पढ़ूं। गपश गुल लाम ज़ल गुल, फेपश फुल लाम ज़ल फुल, मीम ये मेवा लिवा मेवा, काफ़ क हम्ज़ो ये नून ज़ई कई, गाफ लाम पेश गुल ते अलिफ ज़ा ज़े ज़बर ज़ गुलज़ार, जिम वा जोड़े ज़ड़ जे अलिफ या जोड़ी या सीन अलिफ सा हम्ज़ो ये नून ज़ई हम्ज़ो ज़बर ज़ साई सीन स बे पेश ब सब जिम नून जिन सीन अलिफ सा ज़े ज़बर ज़ जिन सार गुल फुल मेवा कई गुलज़ार जोड़िया साईं सब जिनसार। चलो वेरी गुड अयान। अयान तव्हांजो होमवर्क मूंखे मिलियो, पर हुन में तव्हांजी राइटिंग त जाम सुठी आहे, बसि सिर्फ़ु ॿ मिस्टेक थी विया आहिनि। पहिरीं ॾिसो ही छा आहे, जोड़िया, जोड़िया में जीम खे घणा नुक्ता लॻल आहिनि? जोड़िया खे हिकिड़ो नुक्तो लॻल आहे, पर तव्हां पंहिंजी कॉपी में 4 नुक्ता लॻाया आहिनि। इहो त पोइ 6 थी वेंदो, छोड़िया थी वेंदो, इहा मिस्टेक थी वई तव्हांजी। ऐं हिन खां पोइ ही सेकंड ते ॾिसो सां ऐ हमज़ो ज़बर ऐ बि लॻो पियो आहे, तव्हां लॻायो कोन? जी अफ़सा मुंहिंजी पढ़ाई ख़तम। मिस अञा मिस वरी तव्हांखे उर्दू बि पढ़ाईंदी, तव्हां 5 मिंट ब्रेक करियो, पोइ मिस तव्हांखे अची उर्दू थी पढ़ाए, ठीकु आहे? जी अयान तव्हांजो हाणे तव्हां ॾिठो थी वयूं, हाणे मिस इंशाअल्लाह मिस्टेक कान थींदी। वेरी वेरी गुड, हाणे ध्यान सां लिखिजो, ठीकु आहे? Okay miss. Hasnain आप अपना माइक ऑन करें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। गा पेश गुलाम ज़बला गुल्ला, पे पेश गुलाम ज़बला कुल्ला गुल्ला कुल्ला, मेवा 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 काई, गाफ पेश गु गाफ लाम पेश गुल, गाफ लाम पेश गुल, जे अलिफ जार है ज़बर है गुलजार है, जीम वा जोड़ री ये अलिफ या जोड़ी या, सीन अलिफ सा हमज़ो ये हमज़ो या नून ज़ेरे ई असे दोहरा फिर से हिजे करे। जीम व जोड़ येड़ी अलिफ या जोड़ी या। देखो ये से नहीं मिलाएंगे। देखो हसनैन रे ज़ेर ड़, इसको अलग ही पढ़ेंगे। रे ज़ेर ड़। जीम व जोड़ ज़ेड़ी अलिफ या जोड़ या तीन अलिफ सा हमज़ो ये ई नून ज़बर सा हमज़ो ये नून ज़ेर ई सब जीम जीम नून ज़ेर जिन सीन अलिफ सो रे ज़बर जिम सार गुल्ला गुल्ला मेवा गुलजार है जोड़ियां साइयां सब इंसार है। चलो वेरी गुड हसनैन, आपका होमवर्क मुझे मिला, आपने भी बहुत अच्छी राइटिंग की है। आपकी भी एक मिस्टेक है यहाँ पे, देखो जोड़िया सा ई है, ये जो ऊपर वाला हमदा है ना, आपने भी ये नहीं लगाया। बाकी आपने बहुत अच्छी राइटिंग की है, very good miss, thank you. Hafsa अपना माइक ऑन करे। माइक ऑन कर। टीचर कर लिया। हफ्सा पढ़े। गवलम बिलबुल फलम बुलबुल दोबारा वन गवलम बिलबुल गुल फलम पे फुल वाला फुल गुल फुल एक मिनट देखो, गाफ पे शुक्र लाम जबर ला, अलग अलग पढ़ो ना, गाफ को लाम से मत मिलाओ, अलग अलग करके पढ़ो। नहीं, काफ जबर है। हम तो ये गुलजार गुल फुल मेवा गुलजार जिम जोरे ये जोड़ा साब ई नज़बन्ना हम तो ये नज़ेरा ई हमसे ये ई हम साइन सीन ब सब सब जिम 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 वजन सीन अलिफ सा रे ज़बर किंसा गुलफुल मेवा खंजा जोया साई सब जिनसार। Very good Hafsa. Hafsa आपका होमवर्क भी मुझे मिला, आपने बहुत अच्छी राइटिंग की है और आपकी मिस्टेक भी नहीं है, वेरी गुड। और बाकी आपने ना हिज्जे करने में थोड़ी मिस्टेक होती है, इसको ना सही से पढ़ा करें, ठीक है? Very good. Ayan Memon तव्हां माइक ऑन करो। मेमन गुल्ला फुल मेवा मेवा काफ काफ गाफ लाम पे शुक्र गाफ लाम पे शुक्र जेलदार गुलजार निमवा जोड़ दड़ एल्पिया जोड़िया तीनसा हम सब जिनसार। रवा में पढ़ो अयान, रवा में पढ़ो। मेवा कहीं गुलजार जोड़ा साईं सब जिनसार। चलो वेरी गुड। लिबादा हाँ ता पढ़ो। गा पे गुल लाम पेश गा पेश गुला ज़ला गुला फे पेश लाम ज़ला फुला गुला फुला मिया मीमा में वा अलिफ मा में वा गुला फुला में वा काफा पढ़ो काफ दब रखा है। काफा ये दवा आ की आ न गुलाफा मेवा क्या गुलजार बाज़ा तव्हां इहो सही हिजे कोन कयो मूंसां गॾु करियो। काफ ज़बर है गाफ ज़बर गा न ही काफ काफ ज़बर है। हम दो ये नून ज़ेर ई क ई गा ज़बर गा लिवाज़ा बाबा ऐं तव्हांखे कई वारो हिजे बि कराए गुल फुल मेवा पोइ 4 वारो जेको वर्ड आहे न गुलाफा मेवा क्या कीअं गुलज़ार न कई गुलज़ार। काफ ज़बर क हम दो ये नून ज़ेर ई क ई बाबा वरी हिजे करियो। लिवादा माइक ऑन करियो प्लीज। यस टीचर मूंखां गॾु हाणे तव्हां ई हिजे करियो। पढ़ो काफ ज़बर क गाफ ज़बर गा काफ हम दो ये गाफ ज़बर का हम दो ये नून ज़ेर ई हम दो ये नून ज़ेर ई क ई काफ लाम पेश गुल का काफ लाम पेश गुल। हाणे अॻियां तव्हां पाणे पढ़ो। ज़ेर ज़ार रे ज़ार ज़ार चलो हाणे गुलाफा मेवा क्या गुलजार लास्ट वाली लाइन चिमा वाजो जिमा वाजो रे रेड ये रफिया जोड़िया सीना लफ्सा हम दो नूना ज़ेरा ई हम दो ज़ा आ साइया जोड़ा साई सीन ज़बर वो सब जोड़ा साई सब जिन जिम नून ज़ेर जिम सीन सीन अलिफ सा रे ज़रा जिनसार जोड़ा साईं सब जिनसार गुलाफा मेवा क्या गुलजार जोड़ा साईं सब जिनसार। चलो वेरी गुड लिवादा। पर रॻो हिकु ई वारो तव्हां वापसि बि सही कोन पढ़ियो ऐं हिकु दफ़ो वरी तव्हांखे ॿुधाए थी छॾियां, तव्हां इहो सही सां घर प्रैक्टिस कजो पोइ तव्हांखे अची वेंदो। काफ ज़बर क हम दो ये नून ज़ेर ई क ई ठीकु आहे। अच्छा हाणे 3 क्लास हाणे अॻियां वारियूं तव्हांखे ॿ लाइनूं होमवर्क जूं थी ॾियां सही आहे। जीम ज़बर ज बे ज़बर ब लाम पेश ल लाम ज़बर ल जबल नून ज़बर न दाल ज़ेर the ये वा नून पेश यूं नदियूं ऐन दो ऐ जे ज़बर च शीन ज़ेर श मीम अलिफ मा चश्मा लाम अलिफ ला हे ज़बर है ला है जबल नदियूं ऐ चश्मा ला है सीन ज़बर स मीम नून पेश मुन जे ज़बर ढ समंद है ते ज़बर त लाम अलिफ ला हमदो ज़बर ए तला ए ऐन दो ए हे नून ज़बर ढन ढे वा नून पेश ढू ढन ढू वा अलिफ वा हे ज़बर है वा है जबल नदियूं ऐं चश्मा ला है समंद तला ऐं ढंढू वा है। हाणे जल्दी पुछो जेके जेको वर्ड सम्झ में न आयो हुजे त।